नौहा खोरा, नवहिन खोरइन, उहाँ ल धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में, हाथे में, त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई त सौंपत बनही, झांपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झांपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहली के हीरो हीरोइन मन। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे। अब गरमाथे अउ कइसे लागत हे? अब तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब भाई तोरो उही शरीर, ओकरो उही शरीर। तोला गरम हे, तोहू ल गरम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, चलो, चलो, जल्दी बारात जाना हे। तब तो, हाँ, तैयारी होए लग गे, धोती, बंगाली, शेरवानी, मउर बांधे हे, अउ रथ में बइठ के बराती चले लग गे। कहाँ ले? उज्जैन शहर ले कमल देश बराती पहुंचत हे ददा, हे नी? हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जाबे रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मजा से भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कइसे मजा से भैया चले रामा। बराती चले लग गे, कमल देश में बराती आगे जानिन नी, स्वागत करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत करिन, सुंदर परघइन, राजा घर के बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ गे। हाँ, अब बइठिन हे, जेवनासा दीन, मन आनंद हो गे, हे नी? भोजन पानी पाइन तो, हाँ, सुरु खुरु सुंदर सुंदर शादी बर बिहाव चलत हे, राजा घर के बात हे। हूँ कहत रे, रे कहत तलवार। जेवनासा होइन, ओकर बाद दुल्ही दूल्हा ल दाम्पत्य सूत्र जोड़ दीन, बइठार दीन, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। त यही धरम ले धरम हे वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरम हे ना। यही धरम ले धरम हे वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरम हे ना। दाई तोरा टिकै नोनी अचार पचहर वो, अचार पचहर। ददा तोरा टिकै धेनु गाय। दाई तोरा टिकै नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गाय। सुंदर टिकान होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना हो गे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। आजा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। बिदा होय लगे, सुंदर बिदा करे लगे कमलावती ला, त टिकान में एक ठन बछेनहा, हाँ, घोड़ा टीक दे रहय। कोन ह? राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में कोनो बछरू पीला रही नी, हाँ, लइका मन पढ़ के ही ओला देखथे, "कहाँ हे वो बछरू ह?" कथे, "वो कोठादार होही बेटी, ओला चाहा पियही, ओला नहवही खोरही।" लइका मन के अब्बड़ प्रेम हे, हे नी? हाँ। तइसने वो बछरू पीला सहीन, वो घोड़ा पीला ल प्रेम करे। कोन ह? कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेटी सुरर जाही ये घोड़ा पीला बिना कहिके, ओला टिकान में टीक दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टिकी त आघू में राजा के घोड़ा, बीच में, हे नी, रानी के डोला, अउ सबले पाछू में टिकान वाला घोड़ा, बछेनहा। हाँ, चले जात हे बराती, वापस कहाँ? हे नी, उज्जैन शहर। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार पिया, मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार पिया, मिलन की रुत आई। सुंदर बिदा करे लग गे, बिदा होके बराती मन उज्जैन शहर वापस आई। राजमहल में खड़े होके देखत हे, दोनों रानी आरती उतारे ल ता जती, आशावती अउ कांसावती, गोप ले मुंह फुलोय, "वो अभी आत हे तेकर हमन आरती उतारबो।" अरे भले ओकर नी उतारतीन त राजा तो ओकर पति ए गा, पति के त आरती उतार देती, नी उतारी, गोप ले मुंह फुलो हे, नी उतरी, राजा खड़े हे। गांव के मन कथे, "अई, ये मन कइसे आरती वारती करे ल नी आय?" हाँ, राजा समझ गे बस, आरती करे ल नी आथे। अब ये रानी ल इहाँ लेगहूं त झगरा के सिवाय कुछ नहीं हे। तब कहे लगे, "बाबा हो, कइसे? ये छोटे रानी के डोला ल नजर बाग में लेगव।" राजा मन अलग से अउ महल बनाय रथे, इहाँ बोर लागथे त उहाँ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रानी के डोला ल नजर बाग में लेगे, बाग मतलब बगीचा, ऊंचा महल रहय, अउ शिव जी के मंदिर हे, उही मंदिर में डोला ल उतारिन। कुमारी उतरिस हे, कमलावती रानी दई अउ प्रणाम करे लगे भोलेनाथ ला, "हो भाग महाराज, तोर कृपा से मोला सुंदर पति प्राप्त हो हे।" देखिन त नजर बाग महल में ओला गिरस्ती सौंप दीन गा। राजा कछेरी जाय अउ कछेरी ले उही छोटे रानी कर समय बितात। पहिली रात्रि, सौभाग्य रात्रि, पति के सेवा करे बर डट गे कोन हा? कमलावती हा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। की जय। ए दे, पति के चरण सेवा करे लगे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। संजू साहू बेलौदी से भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नारी बर एके ठन धरम बताय हे वेद पुराण, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम करके। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार था। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रबिया खाज के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। ऐ कोन ल कथस दीदी? उही तोर बड़े, उसनेच बहिनी, हमरो छुछुआथे, नी आहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हा, हेर तो कथे, जानू करे घर बोझबे, खाय पिए के बेरा नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तऊ सूत जथे, खाय ल नी दे से कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोई जी, सूत गे हे ते हे। ओला खाय चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिस, उही नारी बर महापरसाद हे। वो जूठा परसादी में हेर अउ खा। जे पति के जूठा परसादी में भोजन पात हे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। पति के जूठा परसादी में बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किही दे, त मंदहा के थोरे के हो बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ट्रेबल करबे। कोसरिया साहू? Treble, treble. हैं? कोसलेस? हाँ, कोसलेस साहू कोर से। हाँ। हाँ, ये फोटो कहाँ दिखही भइया, ओतका धूल ले। कोसलेस कहाँ के अउ? इहिचे खरे कोसलेस साहू के ओकर। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है। हाँ, चलो भजन कराओ। हाँ, कई झन ला भजन से कोई मतलब नहीं, वो जतका जुआन ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे के लई। हाँ, वो समझ गे, वो अब्बड़ जुआन के उसने कर दिस। मैं देखथों तेला नी छोड़ंव, मैं बता देथों। सब ला ताली बजाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमलावती मन क्रम वचन से पति के सेवा करे लग गे। काबर शादी करे हे? बाल बच्चा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे रानी आशावती अउ कांसावती पति के सम्मान नी करिन ना, त राजा उहाँ आना जाना बंद कर दिस। कछेरी जाय अउ कछेरी ले नजरबाग। समय बीते लग गे, भगवान के कृपा देखव, कमलावती के गर्भ ठहर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे कमलावती, 1 महीना, 2 महीना, एला राजा नी जानय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती हे ते माता मन हा 1 महीना, 2 महीना के बात ला कहाँ जानही, है नी? हाँ, राजा के सेवा करत करत एक दिन कमलावती कहे लग गे, महाराज, कथे, काय कमलावती? मोर ले बड़े दू झन दीदी मन अउ हे कथे, अउ जब ले मोला शादी करके लाने हो, तब ले ते आप मोरे कर समय बितात हव। ओमन मोला गलत सहरही महाराज। जब ले रानी, छोटे रानी आए हे, राजा ल अपने मुंह म अमराक डारे हे कही, मोरो, है नी? हाँ, निवेदन ल स्वीकार करतेव, उंकरो वहू मन ल सेवा करे के अवसर देतेव। राजा कहे लगे, रानी, जे मोर सम्मान नी करे, तुहँ मरे म ओकर मुंह नी देखाओं किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर पति सम्माने नहीं करे ते उहाँ जाके का करूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर सेती निवेदन हे प्रभु, मोला गलत समझही, छोटे रानी अइसे अपन मया म फंसा डारिस कही, वहू मन ल दर्शन देतेव। तब तो राजा भाव समझ गे, वाह रानी, देख तो तोला वो बड़े महल में कदम राखन नी दिन। अउ ते आज उंकर प्रति अतका सद्भावना राखे हस, ले ते कहत हस तब चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कहत हस, बोलत हस ना, तब चल दूं हमें। ठीक हे, रानी के आत्मा निर्मल हे कहि समझ गे राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 2 महीना गर्भवती हे कोन? हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती भाव समझ गे राजा, ले ठीक हे, आज चल दूहूं किस। गर्भवती 2 महीना के तेला राजा नी जानत हे, अब बड़े महल चल दिस गा। ये मन ह जब ले पति त्यागे हे तब ले अट्ठा चंगा खेलत हे, तिरी पासा, दुआ तिया हे री चंगा हे कहि। ता उसने बूता करत हे ता, ये पासा खेलई घलोक बड़ा सजा हे, बड़े बड़े पासा खेलिन तेकर जीवन बिगड़ गे। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव पासा खेलिन तब दुर्गति होइस नी, ता वो जगत छे उसने जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शकुनी खेलबाज रिहिस हे, हव, पासा बना रिहिस, का आदमी हाड़ा के। भांचे कहा या जरहा, वो टोनहा रिहिस हो, वो दारी मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव मैं। ता गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस हो, ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, मइनसे हाड़ा के पासा, एको कनी टोनहा हे वो। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, ये मर गे त पाट देनी धुन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा जीव ल पाबे, इसने पटात भुंजात फेंका रहिथे कन्हो कर बिचारा, लेकिन ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का नाम? आनंद राम साहू कोर्रा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ये दे सुंदर हाड़ा पासा के, पासा बना रिहिस आदमी हाड़ा के पासा। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, ता गा। कोनो मर गे त पाट देनी धुन दे, फेंकाए नी पास। उसने अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मन मर रहिन तेकर अउ लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा गे त ओला सजा हो गे। फायदा नी रहती त निकालती। ये हाड़ा अब्बड़ काम के। ता तीन ठन केस। हव, एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे, अब गोड़ टूटी ते रायपुर रिफर कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रायपुर रिफर करिन नी, तब डॉक्टर कथे तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही साहब, कैसनो करके जोड़ दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसनो करके जोड़ दे, बड़वा हो जाही। अरे ये पूरा टूट गे हे यार, भले 1 लाख उपरहा ले ले साहब, फेर जोड़ देही, एक सरवा हे गा। 1 लाख के नाम सुनी डॉक्टर हा, रायपुर के बात हे, वो छत ऊपर चघ गे। अउ छत ले देखिस नी, त एक ठन कुकुर मरे परे रहय ददा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कही। वो कुकुर परे हे। हव, कंपाउंडर ला कथे, "रे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानव।" चाक ले गोड़ ला गोंद के लानिन, अउ कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकुर के हाड़ा ल फिट करिस हे, हव, प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हव, अब एक महीना बीतिस तहान, हे नी, एक महीना बीतिस, ओकर बाद प्लास्टर ला खोलिस ओ डॉक्टर ह। चल, चल, बढ़ा पाँव ला। दर्द करथे साहब, दर्द करथे, ले एक महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे बाद में किहिस। एक महीना के फेर दवाई दिस, एक महीना ल दवाई खाइस अउ आइस गा ओ ह मरीज ह। डॉक्टर देखिस कथे, छोटे बड़े होथे जी पाँव ह? हाँ, हाँ। हे नी, छोटे बड़े होथे पाँव ह? धुन सीढ़िया म चघथा तब पिराथे, मोटरसाइकिल किक मारथा तब पिराथे, सुतथा तब पिराथे, कमाथा धमाथा तब पिराथे। ओरियाथे डॉक्टर ह। ओ मरीज कथे, न तो छोटे बड़े नी होय साहब, न किक मारथो त नी पिराय, न सीढ़िया चघथो त नी पिराय, न कमाथो त नी पिराय, न सुतथो त नी पिराय, त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथो ते गोड़ ह अपने अपन टंगा जाथे किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। ओ डॉक्टर कहे लगे का टेबलेट मेबलेट नइ हे। हाँ, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया। अब कुकुर के आदत हे, ओ तो मरत ले टांगथे। ओ देवता धामी नी समझे, तोला काला समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में झाड़ ठनकही, अगहन पूस में झाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ छोटे रानी करा राजा पहुंचिस ना, त स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" मन ह जेकर निर्मले नइ हे, मिलेच नइ हे, ते कहाँ हो, हे नी? अब्बड़ दिन में आयो महाराज, कथे, "ले ठीक हे, ठीक हे," किहिस ओ। मन ह त मिलेच नइ हे, का करे? अब कछेरी ल बड़े रानी अउ मंझली रानी, ये दोनों कर समय बिताय लग गे। भगवान के कृपा देखो, ये दोनों रानी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ मंझली रानी घलोक गर्भवती हो गे। ये दे, एती 2 महीना हो हे, एती 1-1 महीना हो गे दोनों झन ला। राजा नी जानत हे, छोटे रानी पहिली गर्भवती हे कहिके। एती समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, एती 6 महीना हो गे ददा छोटे रानी। एक दिन भोजन बनाए रहय त राजा ल दीन, अउ राजा ल दीन त रानी मन घलो खात रहय। जइसे खाय ल धरिन त ओकियाइन गा। भुंजो उंजो बस्साथे कथे, ओ कहिके ओकियाइन। ओकियाइन त डॉक्टर बलाओ, दवाई बूटी लानो कथे, नी खान दई, बस्साथे हमला। दोनों रानी गर्भवती तेला, बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती। भोजन पात रहय एक दिन अउ खात रहय त ओकियाइन गा, ओ कहिके। डॉक्टर कथे, "कइसे तबियत खराब हे? डॉक्टर बलाओ।" "नी दई, बस्साथे हमला।" त मैं खाए हंव, बने लागे हे। "नी खान, बस्साथे।" "का खाबे? काजू किशमिश खाबे वो?" "आहा।" "सेव लानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "आहा।" "त का खाबे?" "छुही," कथे। हव, गर्भवती मन अम्मट अम्मट सुहाथे ओमन। त, हव, दासी मन आके बता दीन, "अइसन बात नइ हे राजा साहब।" "कइसे?" "हव, रानी मन गर्भवती हे।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। दोनों रानी गर्भवती हे, ते पिता बनबे," किहिस, तब तो राजा के मन आनंद हो गे, "हे भगवान, देख तो, ये गांव के मन मोला फोकट शादी करवा दीन। मोर बड़े रानी अउ मंझली रानी दोनों गर्भवती हो गे, खर्चा करके फोकट रानी लाने हे," कहिके वो छोटे रानी ल भुला गे। अब बड़े रानी अउ मंझली रानी में प्रेम, हाँ, बढ़ गे एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो पहिली गर्भवती हे बिचारी, ये मन ला 2-2, 3-3 महीना होहे त ओला 6 महीना हो गे। राजा ओती आना जाना बंद कर दिस। देखव, ये कथा चलत हे काबर हे, हे नी? नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वैदिक कथा हे, ये टीवी में भी नी दे, भोरहा मत रख। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज होथे अउ बेटा का करम हे, एकर बारे में ध्यान लगा कथा सुना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज बनथे, कइसे, अउ बेटा का करम हे। हाँ, आजकल सब फर्ज ल भुला गे, नारी अपन धर्म ल भुला गे, अउ बेटा अपन करम ल भी भुला गे। का करना हे, हम पुत्र बने हन त, ओला नी जानत, दई ददा ल ठेंसत। पत्नी का धर्म हे तेला नी जाने, वो पति गला ल रेत देथे रोज न्यूज में, अभी तो लगातार हो गे हे गा। हव, घरवाली मन थोरे मरत हे, घरेच वाला मन ल पुजवन देथे। ता अभी के न्यूज, अभी हमन देखे हन, 9 साल के लइका हे, वो गवाही दे दिस, मोर दई ह मारे हे मोर ददा ला कही। दू चार झन अउ संगवारी बला दिस, अपन घर वाला ल मर्डर करवा दिस, हे नी? अउ 9 साल के लइका हा गवाही दिसे के मोर महतारी मरवाए, हव, मोर पिताजी ला कही का, पकड़ा गे, कइसे करे? अइसे चलत हे आजकल, नारी अपन धर्म ल निभाथे। कइसे? वो मरत हे तेकर का कारण हे? मर तो गे, लेकिन काबर मारिस त तहू जानबे त तो, त वो पति अपन फर्ज ल नी निभात हे, हे नी? बेटा अपन करम ल निभात हे, गिरस्ती अच्छा चलही? नी चल सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राजा भुला गे छोटे रानी ला। हाँ, अउ शादी तो वहू करके लाने हे का? का होइस, भगवान के दया हो गे, बड़े रानी अउ मंझली गर्भवती हो गे। अतका सहतिस का? अब पहिली गर्भवती उही हे बिचारी, 6 महीना हो गे। लेकिन वो छोटे रानी करा आना जाना बंद कर दिस। आशावती अउ कांसावती के देखभाल में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती रोए लग गे, प्रभु, मैं तोला सबर दिन बर जाए बर थोरे केहे हंव, कम से कम महूं ल देख लेते, कहिके रोए लग गे गा। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती शिव जी करा आंसू ढरकात हे, रोए लग गे भोलेनाथ करा। कमलावती रोए लग गे त घोड़ा पीला रहय, उही ल भैया कहय, भैया कहय त घोड़ा खड़े हो जाय गा, चिहो हो हो, फर फर। घोड़ा पीला, कमलावती गर्भवती हे, अउ शिव जी के आराधना करत समय बिताए लग गे। 8 महीना, 9 महीना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय बिचारी, एक दिन कुआं ले पानी निकालत हे, स्नान करत रहय, ततकी जुवार बड़े महल के दासी मन उही डहर भ्रमण करे ल गिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नजर बाग को, नजर बाग को, जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। भ्रमण करने, भ्रमण करने, जावा ना लागे दासी। जावा ना लागे दासी। भ्रमण करने, भ्रमण करने, जावा ना लागे दासी। जावा ना लागे दासी। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली ये जिवरा, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली ये जिवरा, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली ये जिवरा, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली ये जिवरा, तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। कमलावती नहात रहय त दासी मन चले लग गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन जात हे नजर बाग डहर भ्रमण करे ला, अउ कमलावती नहात रहय तेला देख डारिन गा। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर दासी मन पहुंचे लग गे उहाँ, अउ पहुंचत हे देखे लग गे, नहात रहय तेला देखिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहात रहय तेला देखे लग गे त गर्भवती बढ़ गे हे। ये तो पहिली गर्भवती तइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पहिली गर्भवती तइसे लागत हे बड़े रानी अउ मंझली रानी ले। हाँ, ये बात ला जाके हमन रानी दाई ल बताबोन कहिके उठे रहय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, अउ 2 मिनट मोला ब्रेक देव। हाँ, थोड़ा से, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, हनुमंत लाल महाराज की जय। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गय सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गय सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गय सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गय सो, सिया रघुबीर भरोसो मा। महाभारत दरबार कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत दरबार कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत दरबार कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। लहू में वो बटरोसो, केवला लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। लहू में वो बटरोसो, केवला लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। मारन चाहत श्री नरहरि को, मारन चाहत श्री नरहरि को, अपन खुद मरोसो, मरोसो गय सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गय सो, सिया रघुबीर भरोसो मा। हो, सिया रघुबीर भरोसो मा। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तैं हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। ओ, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। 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 रामचंद्र के नारी हो मैया, रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। रामचंद्र के नारी हो मैया, रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। रावण कुंभकर्ण वध डारे, रावण कुंभकर्ण वध डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। द्वापर में द्रौपदी कहाए पाँच पांडवा के नारी। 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 पाँच पांडवा के नारी हो मैया, पाँच पांडवा के नारी। द्वापर में द्रौपदी कहाए पाँच पांडवा के नारी। पाँच पांडवा के नारी हो मैया, पाँच पांडवा के नारी। द्वापर में द्रौपदी कहाए पाँच पांडवा के नारी। पीर जग राखे न्यारी, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारन ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारन ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा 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 मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी मन देख डारिन कमलावती ला स्नान करत, अउ स्नान करत देखिन तब तो दासी मन आई, ये तो बड़े रानी अउ मंझली रानी पहिली गर्भवती तइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात ला चलो, हाँ, बड़े रानी ल बताबो। देवेंद्र कुमार साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, उमा शंकर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। रुद्रांश यादव, कान्हा यादव, ननकू यादव के ओर से द्रव्य दान अर्पण 100 रुपया भगवान के चरण कमल में। श्री पाती खोमिन साहू, दल्ली राजहरा, जिला बालोद, इकर ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तोरन दाल वाला के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। खिलानंद हिरवानी, कोमल यादव, बेलौदी से 100 रुपया। गुरुजी, जनवरी 26, हाँ, 2026 में बेलौदी हल्दी में कार्यक्रम बर, हाँ, ले समय ले लूहू भैया, फोन करहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। भगवान के चरण कमल में तामेश्वर एवं प्यारे लाल के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। वो दासी मन देखिन, वो बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती ल बताए बर चले लग गे, हाँ, राजमहल। राजमहल को, अरे राजमहल को जावन लागे दासी। जावन लागे दासी। राजमहल को, राजमहल को जावन लागे दासी। जावन लागे दासी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे। कई झन ला हमला का करना हे दाई? हे कर दे, भजन ला करव दाई हो। अब भजन करबो तब तो तरबो। कइसे? सब ला भजन करना हे जोरदार। सांसों की जरूरत हो जैसे। सांसों, ता पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला। दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अइसे करथे त मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे के। सब ला ताली बजाना है। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। दासी मन जाके बड़े रानी अउ मंझली रानी ल बता दिन, ये रानी दई, ये रानी दई। कथे, "काय रे? बरोर बरोर चिल्लात हो?" "वाह, तुमन हो तइसने वहू हा।" "हई कोन हा?" "छोटे रानी, अउ तुंहर मन ले पहिली ही तइसे लागथे बहिनी," किहिस नी। तब तो आशावती के एड़ी करी तरवा म चघ गे, अरे हाँ, अगर वहू गर्भवती कहिके राजा जान डारही नी, त हमन ला फेर छोड़ दिही बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो रे, हमन गर्भवती हन, तइसनो वहू मन हे रे, वहू हावे? कथे, "हव।" "अउ तुंहर मन ले पहिली यही लोग लइका तइसे लागथे दई, वो तो बस एक महीना म आ जाही तइसे लागत हे," कहात हे। माता मन देखथे अउ जान डारथे, देख के बता दिही, "देखबे रे, गुरु पूर्णिमा ल मानही अउ वही कही।" पहिली के डोकरी मन, ओकर कर नी लागे सोनोग्राफी फोग्राफी नहीं, वो देख के बता देतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब के डॉक्टर मन वहाँ चेक करही, सब रिपोर्ट आही ते फेल हो जाथे। अब पहिली डोकरी मन, हमर गांव में एक झन डोकरा रहिस हे, है नी, नचकाट डोकरा कहाय ओला। देखे कोनो पाँव परे, "काकर घर के बहू ए रे?" "फलाना घर के।" "देखबे रे, टूरत जाही," कहाय नी, टूरत आ जाय भई। एक दिन पूछे मैं, कही, "मंतर जंतर जानथस बबा?" "अउ मंतर के का बात हे महाराज?" "कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं?" कथे, "हव।" "त ओकर का कनेक्शन? वहू तो गर्भ हे का?" "त कइसे?" "जे अइसे लंबा रथे कुकरी अंडा छुटकू न, ओमे कुकरा पैदा लेथे," किहिस। "अउ जे बोतकू अंडा रथे गोल, जादा गोल रथे, ओमे कुकरी।" "त एमे कइसे जानथस?" कथे, "जे माता के पेट ह ढुढुक ले रही अइसे, गर्भवती रही अउ पेट ह ढुढुक ले रही, वो टूरा पैदा करथे। अउ लड़की जे माता के कमर जादा चाकर हो जही, गर्भवती रही अउ कमर जादा चाकर होथे, वो लड़की पैदा करथे।" हमर गांव डहर भई, अब एती हमन का जानत हन, अलग-अलग जिला ही नहीं गा। प्रेम से ओकर घर जाने रहाव का सुकुरदुम हो जाथे। कई झन मोला देखथे, "ये कइसे जानथे?" अब बताए हे तब जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, लक्षण हे, वो देख के बता देथे सियानिन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।